बहरा से चाटे उठल लिया जाला उलरुआई जब आवेला बहरा से चाटे उठल लिया जाला उलरुआई जाला उलरुआई का बताइए सखी का बताइए सखी तरसत से जिया पर रह जाई का बताइए सखी तरसत से जिया पर रह जाई का बताइए सखी दम राजा चलता दवाई तकिया दबा के कितना दिन हम बिताई घरे नइखे दम राजा चलता दवाई तकिया दबा के कितना दिन हम बिताई अरे ओने भटकेला मना कैसे के हम समझाई और कैसे के हम समझाई का बताइए सखी का बताइए सखी तरसत से जिया पर रह जाई का बताइए सखी तरसत से जिया पर रह जाई का बताइए सखी बहरा में जाके राजा भूल गइल का हो हमर याद तुहे आवेला कि ना हो बहरा में जाके राजा भूल गइल का हो हमर याद तुहे आवेला कि ना हो मनलना बतिया नाहिले खटिया पप्पू जी भैले कसाई और नंदन जी भैले कसाई का बताइए सखी का बताइए सखी तरसत से जिया पर रह जाई का बताइए सखी तरसत से जिया